अंधेरे गुबार महल में दिया ना बाती। रे भले घरां की कोप भवन में तो तब आते हैं जब कोई जिंदगी मौत का सवाल हो। राणी न्यू ना दे, आज तक तेरी कोई इच्छा ऐसी नहीं जो मन्नै पूरी ना करी हो। दरबार में बैठा था, बहुत जरूरी काम कर रहा था। हलकारे ने बताया कि नूना दे कोप भवन में पड़ी है। राणी, ऐसी के आंट आगी जो तू कोप भवन में आके लोट गई? खड़ी हो। अरे राणी, खड़ी हो। राणी न्यूना दे, अगर तेरी तबीयत खराब है तो किसी वैद्य को बुलाऊं? खड़ी हो जा। नहीं महाराज, मैं खड़ी नहीं हो सकती महाराज। के बात, कुल्ली टूट गई? अरे महाराज, कुल्ली नहीं, कुल्ली, कुल्ली टूट गई महाराज, कुल्ली की भी कुल्ली। कोई बात नहीं, वैद हकीम बुला के तेरी दवाई करवाएंगे। खड़ी हो। महाराज, मुझे हाथ मत लगावे महाराज। क्यों, हाथ क्यों ना लगाऊं? अच्छा महाराज, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? बढ़िया सूट पहन रखा, वेशभूषा में क्या हो रहा है? अच्छा। हाँ। दिखाऊं? के दिखाओगे? तो ले देख महाराज, कित गया महाराज? रानी। हाँ माँ। मुझे लगता है आज तू मेरे पे कोई बहुत बड़ा काम करवावेगी। बहुत बड़ा? अगर आज तेरी कोई इच्छा है, मैं पूरी कर दूंगा। ये कपड़े तेरे अस्त व्यस्त है, अरे तेरे तो घंटा भी खुल रहा है सिर में। घंटी। या चोट क्यूकर लगी? महाराज, लगी। अच्छा न्यू बता, मेरा छोरा पूर्णमल 12 साल के बाद वो आया अर मन्नै न्यू कहा, अपनी माँ इंसरादे से बाद में मिलना, पहले मौसी का आशीर्वाद लेने जा। आशीर्वाद। वो आया था क्या? तेरा पूर्ण। हाँ। तेरा बेटा। हाँ, हाँ। आया था, ले गया बढ़िया वाला आशीर्वाद। मतलब? बढ़िया। महाराज, मेरी बात सुन। हाँ। ये जो मेरी हालत हो रही है ना, हैं? ये किसी और ने नहीं करी महाराज, ये आपके पूर्ण बेटे ने करी है महाराज। ये हालत पूर्णमल ने करी है? हाँ। ना रानी ना। अरे वही तो आया था मेरे धोरे। बिल्कुल झूठ बोल रही है। मैं झूठ बोल रही हूँ? 12 साल का टाबर। अरे 12 साल का ना वो महाराज, वो कई साल का है। गलत बात। अच्छा। पूर्णमल तो भगत है। भगत? हाँ। वो मेरा भगत बन गया और भक्ति फोड़ गया सारी। गलत बात। लावे पूर्ण भगत पे दोष, मारी पाप रूप गाती। अरे इसे भगत के दोष लगाते तन्नै शर्म ना आती? शर्म? अरे शर्म तो उसे आना चाहिए। मैंने उसे बोला मैं तेरी माँ लगूं, मैं तेरी छोटी माँ हूँ। वो के बोल्या? वो बोला ना माँ नी, तू तो मेरी गर्लफ्रेंड है। नू बोला तू तो मेरी जान है। नहीं। नू बोला तू तो मेरी डार्लिंग है। नहीं। तू नहीं, नहीं, गलत। तू नहीं, नहीं। गलत। करता रहे तू। मेरा गलत। बच्चा पूर्णमल ऐसा नहीं हो सकता, मेरे संस्कार इतने गलत नहीं है। तो उसे बुला और उससे पूछ। अरे पूर्णमल, कुआड़ पीछे लुक रहा है, इधर आ। ये तेरी मौसी। जी। तूने कुछ गलत सलत कहा क्या इसे? ना, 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 मैं तो मौसी के पास आशीर्वाद लेने गया था। फिर? मौसी के विचार गलत, पता नहीं, आशीर्वाद देने के बजाय और उल जलूल बात कर रही थी, मैं भाग के आ गया। उल जलूल बात कर रही है? हाँ। तेरा दिमाग खराब है? देख, देख, इसे कहते हैं बाप। अपने बेटा की बात देख कितनी जल्दी मान ली। मेरे धोरे है, उल जलूल की बात कर रही है तू। मतलब मेरी बात ने विश्वास नहीं, मेरी बातों का। नहीं है विश्वास। तो विश्वास करना पड़ेगा महाराज, मेरा फैसला कर, मुझे इंसाफ चाहिए। अगर मेरा इंसाफ कर दे, नहीं तो आज मैं इसी गांव में मरूंगी और मेरी गैल यो मुच्छां वाला मरेगा आज। ये तो धर्मपाल का नंबर आ लिया। मेरी महारानी, ये क्यों धरती के मां सोवे रे? धरती में नहीं लोटा करते। अच्छा। हाँ, सांझ का टेम हो रहा, खड़ी हो। तो मेरी बात सुन। हाँ। हो तेरा पूरण से बदमाश। मेरा बेटा पूरण न बदमाश। हो तेरा पूरण से बदमाश, यो मने सतावे से महारानी, रो रो रुदन मचावे से। महारानी, रो रो रुदन मचावे से। तेरा पूरण से बदमाश। पूरण से बदमाश। नहीं। ओ पूरण से बदमाश मने सतावे से। हे महारानी, पूरणमल सै गंगा जल, पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ रती सै। यो तो 12 साल रहा भोरे में। अच्छा। पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? ऐसे बोल बोल के, बोल बोल के क्यों मेरा लहू जलावे सै? बोल बोल के मेरा लहू जलावे सै। तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हो महारानी, रोज मचावे सै। महारानी, रोज मचावे सै। ये बात, बहुत अच्छे। बेटा रे, तेरे पे कोई गलती होगी पक्का। इतनी बात तो नहीं करा करती तेरी मौसी। पिताजी। हाँ। मेरे पे कोई गलती ना, मैं तो राम राम करण गयो तो। कई बार अनजाने में कोई शब्द ऐसा मुंह से निकल जाता है कि खुद को लगता है कि कोई बात नहीं, लेकिन दूसरे के वो असर करता है दिल पे। आप कहना क्या चाहते हो? हो सकता है कोई गलती होगी हो। ठीक है। जा, अपनी मौसी से माफी मांग ले। लेकिन मेरी कोई गलती नहीं, मैं क्यों मांगूं? अरे, इसका थोड़ा गरम सुभाव है। तेरी माँ इंसरा दे तो बेचारी ऐसी है, जो कह दे मान ले। या तेरी मौसी जो है थोड़ी गरम सुभाव की है, गलती मान ले, धोक मार ले, न्यू कह दे, "मौसी गलती होगी," या ठंडी हो जाएगी, फिर पाछा मैं देख लूंगा। ओ पापा, तेरी बहू अपनी ने अपना आप ठंडी कर, मेरा ना होए। रानी, देख रानी, न्यू ना दे, मेरा लड़का तो गलत है नहीं और गलत तू भी नहीं है। चल, मैं तेरे से माफी मांग लेता हूँ। तू क्यों मांगेगा माफी? तू मांग बेटा। माफ कर दे। तू दूर हो जा। ओहो। मेरी आंखों से दूर हो जा। बालक है, बालक है। बालक है? हाँ। अरे महाराज, ये बालक ना, ये सांप का बच्चा है, सांप का बच्चा, पूरा जहर ले रहा। क्या सबूत है? सबूत? हाँ। तू बता, तन्ने क्या सबूत चाहिए? कोई चश्मदीद गवाह हो तो बता। है महाराज। कौन है? मेरी बांदी। बांदी हाजिर हो। पूछ मेरी बांदी से। हाँ। या भोकलो तो लिया थी बांदी, ले या ले ले। आपने क्या ऐसा कुछ देखा जो मेरा लड़का चरित्रहीन साबित हो जाए? हाँ महाराज। क्या देखा? ये गलत आदमी है बहुत ज्यादा। बच्चा है, आदमी कहाँ होया अभी? ना, ये अब आदमी हो गया। के बात, तेरे भी सेध देगा के? ना, मन्ने के सेध देगा। फिर तू इसको गलत कैसे कहती है? मैंने अपनी आंखों से देखा है। क्या देखा तूने अपनी आंखों से? कि ये मेरी सच महारानी बोलिए, ऊपर वाला देखे है। झूठ ना बोलिए, फंस जाएगी। महाराज, मैं बिल्कुल सच बोलूंगी। हाँ। ये मेरी महारानी को छेड़ रहा था। इसकी माँ लागे, छेड़ रखी है। तो मेरी तो महारानी लागी। तो ऐसे छेड़ते होंगे? कैसे भला, ये बताओगी तू? चुप रह। के छेड़, कहीं छेड़ रो थो? कैसे छेड़ते हैं? जैसे ऐसे ऐसे करके छेड़ रहा था। कभी कहीं हाथ लगा रहा था, कभी कहीं। कैसे करता है? अरे, इसके लात दे तू, लात। तू मान जा। ये मेरी बांदी की भी चुटकी भर रहा था महाराज, मैंने हाँ महाराज, ये मुझे भी छेड़ रहा था, मेरी चुटकी भरी इसने। दोनों की दोनों ही डूब गई, शर्म ना आवे बालक के गैल लागो थम। महाराज, मेरा यकीन करो। भगवान की कसम खा। खा जा, भगवान की कसम, तेरी चुटकी भरी। भगवान की कसम, मेरी चुटकी भरी। तन भरी है, तन भरी है। शर्म नहीं आई? लेकिन इसकी तो बात ना हो रही है, तो बांदी सै तो किम भी भर दे आपा। इसकी बात है महाराज। देख महाराज, देख, ये ऐसे बांदी ने कुछ समझे ना तो अपनी माँ ने क्या समझेगा? अबे महाराज, अब तू फैसला कर, नहीं तो मैं मरूंगी। अरे हो गया फैसला, मत मरे, धर्मपाल का जी काचा काचा हो, मत मरे। तो मेरा फैसला कर। ठीक है, बैठ जा। कर फैसला। हो। गेल्या, माँ की गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते, माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। बन के पति सती की गेल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घरबार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घरबार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। मेरी मौसी बोले झूठ। न्यू नादन बोले झूठ। राणी बोले झूठ या तने भळोवे से। महाराणी रो रो रुदन मचावे से। महाराणी रो रो रुदन मचावे से। तेरी इस गलती की सजा तेरे को एहसास है क्या होगी? पिताजी। सजा-ए-मौत। मैं तो मर जाऊंगा, कोई बात नहीं, लेकिन मैं ये सोच के डर रहा हूँ कि मेरे मरने के बाद आपका क्या होगा। राम जानता माँ बेटे में कुण से की नालायकी थी। गद्दड़ आली मौत मरूंगा, न्यू लिख राखी थी, लेकिन जाते जाते एक बात जरूर कहूंगा। हाँ। एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। सुने, प्यार झूठा क्यों है? कुछ भी पूछ लो, झूठ बोलेंगी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, पूछ के ने देख लियो, बतावें उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देवें खबर भी झूठी, पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। सोच विचार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। अरे कौन कहे इस दुनिया में बेकार लुगाई हो सै? कौन? अरे आंख खोल के देख लिए रे, घर बार लुगाई हो सै। आंख खोल के देख लियो, घर बार लुगाई हो सै। पूर्णमल, ऐसा नहीं है पिताजी कि ये औरतें गलत होती हैं, मर्द भी गलत होते हैं। बिल्कुल होते हैं, लेकिन फिलहाल आप समझ नहीं पा रहे हो सही गलत को। हाँ। बावळो है रो सा तू, समझ जा बात ना, रोवैगो। मेरी रानी ने आंख खोल ली। अच्छा। तू आस्तीन का सांप है। मैं? आज 12 साल में बाहर आया। हाँ। और आते ही अपना फण दिखा दिया। ओहो। तेरा मर जाना ही बेहतर है। ठीक। इतना फालतू बोल रहा है अपने बाप के आगे, तुझे अपने हाथ से कत्ल करूंगा, नीचे बैठ जा। जीना मैं भी नहीं चाहता। ले। काट दे कलेश आज। एक, दो और ये ले। महाराज, महाराज, महाराज। प्रेमी सज्जनों, रूपे शादीवान था, उसने आके तलवार को पकड़ लिया। रूपे शादीवान, क्या आपको पता है तलवार, राजसी तलवार को महाराज पकड़ने का क्या जुर्म है, क्या सजा है? महाराज, गलती हो गई, लेकिन आपका बेटा पूरणमल बिल्कुल निर्दोष है। आपकी रानी की जवान अवस्था है और पूरणमल की भी जवान अवस्था है। शायद आपकी रानी की नजर गलती गंदी हो पूरणमल पर। तेरी भी जवान अवस्था है, तू भी मेरे हाथ में मरेगा। मार दो महाराज। मैं तेरे ऊपर राजसी तलवार को रोकने के जुर्म में, हाँ। राजद्रोह, अच्छा। और 3 लाख रुपए का जुर्माना। 3 लाख का? और तेरी सारी संपत्ति को जब्त करता हूँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। हाँ। 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। दूध और पाणी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। नहीं, तू वकील है, कौन है तू? मैं पूरण मलक, वकील मान मुझे महाराज। आजीवन कारावास। कोई दिक्कत वाली बात नहीं है। और मैं ये सब माफ कर सकता हूँ, एक काम करना होगा। क्या? रूपेशाह तलवार उठा, रूपेशाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल कहे तू मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाशचंद पूरण तै पहले रूपेशाह नै मार लिए। कैलाशचंद पूरण तै पहले रूपेशाह नै मार लिए। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी कविता में मोती पोवे सै। अमित चौधरी गाने में मोती पोवे सै। और बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे सै। महाराणी धरती के मां सोवे सै। महाराणी धरती के मां सोवे।